बीएसएफ के हेलीकॉप्टर के होइस आपात लैंडिंग। डीजीपी डीएम अवस्थी के नारायणपुर जाए के दौरान हेलीकॉप्टर म तकनीकी खराबी के वजह ले हेलीकॉप्टर लौटिस वापस। कोरोना के बाढ़त मामला ल देखत हुए राज्य सरकार बनात हे नियम। शादी अउ दूसर समारोह म एक निश्चित संख्या म ही लोगन हो सकही शामिल। स्वास्थ्य मंत्री टीएस सिंहदेव दिहिस जानकारी। भाजपा प्रदेश प्रभारी डी पुरंदेश्वरी नारायणपुर म होए नक्सली हमला ऊपर गहरा दुख व्यक्त करत शहीद जवान मन के प्रति विनम्र श्रद्धांजलि करिस अर्पित। कहिस, शहीद मन के बलिदान नइ जावे व्यर्थ। प्रदेश के सब्बो स्कूल कॉलेज बंद, परीक्षा घलो टलिस। मेडिकल अउ नर्सिंग कॉलेज मन बर अभी नइ आहे फैसला। आईएमए सरकार ले मेडिकल कॉलेज ल बंद नइ करे के करिस आग्रह। बलौदाबाजार म रिश्वत मंगइया पटवारी ल भाटापारा एसडीएम इंदिरा देवहारी करिस निलंबित। राजधानी म एक अधेड़ व्यक्ति ल फेसबुक म फ्रेंड रिक्वेस्ट भेज के ब्लैकमेल करे के मामला आहे आघू। अज्ञात युवती वीडियो कॉल कर 5 लाख रुपया के करिस मांग, पुलिस करिस केस दर्ज। राजधानी पुलिस ड्रग्स के खिलाफ करिस एक अउ बड़का कार्रवाई। करीब 12 ग्राम हेरोइन के संग एक आरोपी ल करिस गिरफ्तार। बिलासपुर देवरी खुर्द म 16 बछर के स्कूली छात्र के सुसाइड मामला म होइस नवा खुलासा। स्कूल शिक्षिका होइस गिरफ्तार। सुसाइड नोट म छात्र लगाए रहिस शारीरिक अउ मानसिक शोषण के आरोप। आदिवासी जमीन के मंत्री अमरजीत भगत के बेटा के नांव म रजिस्ट्री करे के मामला म फेर गरमाइस राजनीति। जनजातीय सुरक्षा मंच के रैली ल शुरू होए के 1 घंटा पहिली प्रशासन करिस रद्द। नाराज पूर्व मंत्री गणेश राम भगत थाना पहुंच के करिस हंगामा। गरियाबंद के धुरवा पारा म कोविड वैक्सीन के दूसर दिन एक बुजुर्ग के हाथ पांव म दिखिस लकवा के लक्षण। परिजन के आरोप, वैक्सीनेशन के कारण होइस लकवा, नइ रहिस कोनो बीमारी। आरोप म सीएमएचओ कहिस, हाई बीपी के वजह ले आइस लकवा के लक्षण, वैक्सीनेशन ले नइ हे कोनो संबंध। बेमेतरा जिला म कोरोना के मरीज के संख्या बाढ़े म एक बार फेर हरकत म आइस जिला प्रशासन। जिला के साजा ब्लॉक म सबले जादा मरीज के होइस पुष्टि, जेला लेके एडिशनल एसपी अउ साजा एसडीएम मुख्य चौक म आइस निरीक्षण बर। अवइया जवइया लोगन ल मास्क वितरण, बिन मास्क लगाए घूमत लोगन ऊपर चालान काटे के कार्रवाई अउ कोरोना ले बाचे बर दिहिस समझाइश। महासमुंद के पटेवा थाना क्षेत्र म गांव के सरपंच ऊपर लगिस अवैध आवास स्वीकृत करके बिल लगाए के आरोप। संबंध म प्रार्थी द्वारा जानकारी मांगे म आरोपी अउ ओकर बेटा समेत अन्य लोगन द्वारा प्रार्थी अउ ओकर साथी ल जाति सूचक अउ अश्लील गाली गलौज के संग मारपीट करके जान ले मारे के धमकी देहे के लगिस आरोप। पुलिस द्वारा विवेचना कर सब्बो आरोपी मन ल गिरफ्तार कर भेजे गइस न्यायिक रिमांड म। कोरबा म होली के मद्देनजर यातायात विभाग अपन कार्रवाई करिस तेज। शहर के चौक चौराहा म यातायात विभाग शुरू करिस वाहन जांच। नियम के उल्लंघन करइया चालक मन के ऊपर करे गइस कार्रवाई। टीबी के वजह ले होवइया स्वास्थ्यगत, सामाजिक अउ आर्थिक दुष्परिणाम मन के प्रति जागरूकता फैलाए बर हर बछर 24 मार्च के मनाए जाथे विश्व क्षय रोग दिवस। पूरा दुनिया म ए बछर विश्व क्षय रोग दिवस मनाए जाथे "the clock is ticking" के थीम ऊपर। रायपुर के देवेंद्र नगर पुलिस अउ साइबर सेल के टीम गांजा के तस्करी करइया महिला तस्कर ल करिस गिरफ्तार। 50,000 के कीमत के 6 किलो गांजा होइस जब्त। प्रदेश म कोरोना के बाढ़त संक्रमण के बीच प्रदेश सरकार अभी नइ हे लॉकडाउन के पक्ष म। स्वास्थ्य मंत्री टीएस सिंहदेव कहिस, अभी लॉकडाउन करे के नइ हे स्थिति। पहली फेज म कड़ा लॉकडाउन अपनाए म घलो बाढ़िस कोरोना। एकर ले रोजगार बंद होए के संग लोगन मन मर जाही भूख ले। महासमुंद के पिथौरा ब्लॉक म वन विभाग के लापरवाही के कारण जंगल म नइ थमत हे आगी लगे के सिलसिला। लगातार होवत पेड़ के कटाई अउ आगजनी ले जंगल अउ जंगली जानवर के बसेरा ल होवत हे नुकसान। अधिकारी मन ड्यूटी ले रहिथे गायब, जेकर पेड़ कटइया मन उठाथे फायदा। रायपुर के बुढ़ापारा के धरना स्थल म मंगलवार के इंडियन फार्मासिस्ट एसोसिएशन, नक्सल पीड़ित परिवार अउ छत्तीसगढ़ प्रतियोगी संघर्ष मंच के एक ही दिन म तीन धरना प्रदर्शन होए ले 4 घंटा तक पूरा इलाका म लगिस जाम। व्यवस्था बनाए म पुलिस के छुटिस पसीना। राजधानी म राम मंदिर निर्माण बर चंदा कलेक्शन म होइस धांधली। महिला मन मंदिर हसौद भाजपा मंडल के अध्यक्ष कृष्ण वर्मा ऊपर लगाइस ठगी के आरोप। नारायणपुर नक्सली हमला म शहीद जवान मन ल देहे गइस गार्ड ऑफ ऑनर। तकनीकी खराबी के चलत नइ पहुंच पाइस डीजीपी अउ डीजी। पीसीसी चीफ मोहन मरकाम दिहिस कांधा। कोरोना संक्रमण ले मौत के मामला म छत्तीसगढ़ आइस अब तीसरा नंबर म। 24 घंटा म कोरोना ले मौत के रिपोर्ट केंद्रीय स्वास्थ्य मंत्रालय करिस जारी। होली के पर्यावरण के रक्षा बर राजधानी म ये बछर लगभग 95% होलिका दहन बर लकड़ी के बजाय गौकाष्ठ के उपयोग करे के हे योजना। नगर निगम के 10 जोन म स्व सहायता समूह के महिला अउ एक सामाजिक संस्था जुटे हे गौकाष्ठ तैयार करे म। कोरोना के बेकाबू होए म सिंहदेव के अजीब तर्क, कहिस जब रोड सेफ्टी वर्ल्ड क्रिकेट ल देहे गइस अनुमति त कोरोना रहिस नियंत्रित, फेर अब होली के तिहार मनाए अउ नवरात्रि म मंदिर जाना हो सकत हे खतरनाक। रायपुर म बनिस वर्ल्ड रिकॉर्ड। शिवा मानिकपुरी बनाइस नरेंद्र मोदी के सबले बड़े रंगोली। 7 दिन म लगभग 3000 वर्ग फीट म बनिस रंगोली। असम म मुख्यमंत्री भूपेश बघेल के धुआंधार प्रचार, डिब्रूगढ़ म करिस रोड शो, कहिस असम हे तियार, परिवर्तन होही ए बार। रायपुर जिला के किसान मोर्चा के कार्यकारिणी होइस घोषित। गज्जू साहू ल बीजेपी जिला किसान मोर्चा के बनाए गइस अध्यक्ष। सूरजपुर जिला के ओड़गी म मासूम संग अप्राकृतिक कृत्य के घटना के मामला आइस आघू। पकड़े जाए म आरोपी मांगिस माफी। आरोपी ल पुलिस गिरफ्तार कर अदालत म पेश करके भेजिस जेल। बिलासपुर बिल्हा ब्लॉक के नगपुरा ले झाल तक 13 किलोमीटर सड़क म 2 महीना पहिली पीडब्ल्यूडी द्वारा होए रहिस डामरीकरण। दरकत हे नवा बने सड़क। सड़क के दूनों मुड़ा फुटपाथ म गड्ढा ल पाटे बर मुरम के जगह डारे जावत हे माटी, जेकर ले उड़ावत हे धुर्रा अउ बरसात म माटी ले होए चिखला ले हो सकत हे दुर्घटना। तखतपुर नगर के नवा एसडीएम कार्यालय के होइस लोकार्पण। स्थायी कार्यालय बने ले तखतपुर ब्लॉक के समस्या के निदान बर लोगन ल नइ करना पड़य भागदौड़। नवा कार्यालय म विधायक सब्बो विभाग के अधिकारी संग पत्रकार मन ले होली तिहार ल लेके करिस विशेष चर्चा। प्रतिवर्ष होली के पहले शांति समिति की बैठक होती है और चूँकि इस बार एसडीएम कार्यालय भी खुल गया है, तो शांति समिति की बैठक में सभी उपस्थित हुए और सभी ने अपने अपने सुझाव दिए हैं। उसमें मुख्य रूप से कि पहले से शराब जो बिक रही है, वो उस पर रोक लगाई जाए, अवैध शराब न बिके, होली के दिन वैसे भी प्रतिबंधित रहेगी, और पानी की व्यवस्था सुचारू रहे, बिजली की व्यवस्था सुचारू रहे। मुख्य रूप से यही सुझाव सबकी ओर से आए हैं। बिलासपुर सीपत रेसर टीम के लोगन मन एनटीपीसी ग्राउंड म मोमबत्ती जला के शहीद स्वतंत्रता सेनानी मन ल श्रद्धांजलि देत करिस नमन। लोगन मन म त्याग अउ देश प्रेम के भावना जगाए के लेहे गइस संकल्प। मौका म छवि भूषण, पीयूष वंशकार अउ निखिल समेत सब्बो रेसर टीम के लोगन रहिन मौजूद। शासकीय बालक हायर सेकेंडरी स्कूल सीपत म स्वयंसेवक छात्र मन नुक्कड़ नाटक के माध्यम ले दिस बेटी बचाओ बेटी पढ़ाओ सहित जल संरक्षण के संदेश। बेटी ल पूजनीय बतात कहिस, दू कुल ल शिक्षित करइया ए नारी। ए मुहिम ल गांव-गांव म बगराए के लिस संकल्प। मौका म कार्यक्रम अधिकारी ऋचा तिवारी सहित सब्बो स्वयंसेवक छात्र मन रहिन मौजूद। अब बेरा हे छोटकुन ब्रेक लेहे के। आप मन देखत रहा अपन के अपन चैनल न्यूज़ 36 छत्तीसगढ़ के आवाज़।